हे सबके। त हमन ह ना बाहर नहीं जान, ना ब्लॉक में नहीं जान, हमन ला जैसे टोरे हे वही हमन ला जगह में सरकार कानून के हिसाब से 5 डिसमिल के जगह के हिसाब से दू कारड हे, वैसे हिसाब से हमन ला देवा दे दीदी, हमन बाहर नहीं जान। हम बहू बन के यहाँ आए हन, कथे ना सियान मन ह, मरे निकलबे बेटी, जियत मत निकलबे। हम यहाँ बहू बन के आए हन दीदी, त हमर यहाँ माटी गिराए, हम कोनो में नहीं जान। 25 घर के एक ठन मकान में रह सकथन? अब ये सोच सकत हो आप मन। बस आवास मकान देवा दे दीदी, और जो हरजाना देवा दे, बाकी उससे कुछ नहीं चाहिए। बस जो दीदी टूट गए वो तो वापस नहीं आएगा। ये दीदी का ये 50 लाख का घर टूटा तो वापस तो नहीं आएगा, है ना? अभी जो है दीदी डिटेल में गरीब लोग को जितना घर टूटा है गांव में जगह दिलवा दो, और सब 85 घर को सबका आवास मकान दिला दो, बस। इससे ज्यादा और कोई परेशानी। बच्चा कहाँ जाएगा माँ जी, बताओ अभी। सोने के लिए अभी ये रो रहा है, कहाँ जाएगा सोने के लिए? मैं नहीं कहा था, मैं सरकार ला कि मोर 50 लाख के मकान ला टोरे हस कि मोर 50 ही लाख के मोर मकान बना दे। मोर देरान जेठान हवय चार झन, ओकर लिए मोर गुजर बसर हो जाए, वैसे लायक मोला बना दे। मैं बेटी हूँ, मैं बहू बेटी लाहूँ, तेला कहाँ रखूँ? एक कमरा दे रही दीदी, वहाँ गुजर बसर, वो तो मोला नहीं दे रही। एक नोटिस दे, एक ही घर दे रही। वो मोर जेठानी गई, तो गुजर बसर नहीं हुइस, वहाँ लाइट ना कुछ नहीं है, ना पानी के व्यवस्था, ना कहीं नहीं है। और घर बनाने देन, वो अब पूरा सीपेज आवत है। और जे छबाई करे, वो भी है, उकल उकल के जमीन में गिरा जा, वैसे में कौन हरी दीदी ले नहीं। उही मोर बड़े बड़े बेटी बेटा हो गए, ओमा रही सकथे, अपन राहत होई लेन बता। मैं उही चाहत हूँ, मैं 50 लाख के बना, मोर 50 लाख का दे नहीं कहा था। जैसे सब भाई बहिनी बनही, उसने मकान बना के दे, सब भाई बहिनी के ओकर है, बेटा बहू सबके है, मोरे भर नहीं है। और समस्या मोरे भर नहीं है, सबके है। तो गुजर बसर हो जाए, उसने हमर जमीन में हमन ला बना के दे दे। अभी जैसे वो कहते थे, कहीं से कि कोनो 10,000 स्क्वायर फीट फेंके हैं, कोनो 5,000 स्क्वायर फीट। अब मोर उम्र ल देखिए, नहीं, अब मैं आ हूँ, तो एक तो झोपड़ी नहीं। अब मोर पाँच ठन बेटा है, पाँच ठन बहू है, अब चार ठन नाती मन तैयार हो गए शादी करवा दे, तो मतलब मैं हाँ शादी करूँ कि लड़का लड़की भी खोजे हम, अब मिल जाए। अब ओतका परिवार एक छत में हमन हाँ, मतलब 25 परिवार हावन, त हमन घर नहीं बना सकन दीदी कोनो में। बना सकते दाई। तभे अब ये मकान मोर टूटे हे, त अब पाँचों झन बेटा बहू मन कति में रही, अउ नाती के अब शादी करूँ कहा तो ते कति में रही, तो अतका ल मतलब कर सकते का? तो ओला कहा थे, "ते ऐसे हवे, बस्ती में ऐसे है, वैसे है," ऐसे कहते, तब स्क्वायर फीट ला देखत हे, अब जनता मतलब परिवार मोर बसे हे, तेला नहीं देखत, ओतका परिवार लंबा हवा, तो लंबा परिवार कहाँ जाही, हैं? पुरखा के जमीन में रही का? अब ये हमार पुरखा के जमीन है, अब एक झोपड़ी में रहे हैं, तो आज मतलब एक झोपड़ी में अब एक झन तो गुजर बसर नहीं हो जाए। अभी जैसे चलत हे, चलत हे, अब पाँचों झन बेटा बहू मन कति में जाही, अब ओकर बेटा बहू मन कति में जाही। अब मोर जमीन रिहिस हे, तेला मैं बेच के, 3.5 एकड़ रिहिस मोर जमीन, ओला बेच के मैं मकान बना, आप मन देखे हो ये मकान ला? हाँ, बड़ी वाली मकान। हाँ, और वो ये तिवारी हा, वो का बोलते हो तिवारी ला? देवेश तिवारी। देवेश तिवारी। हाँ, वो तिवारी हा, वो दारी भी बोले रहे कि मोर 50 लाख के मकान बना, हाँ, 2 लाख के बनाए रहे हैं। त ओला कैसे, कहाँ पैसा पाइस ओमन हा? कहाँ से पैसा पा के गरीब अन किथे, कहाँ के पैसा आइस, ऐसे किथे, त मैं बतात हूँ कि हमार जमीन रहिस 3.5 एकड़ जमीन ला, ओला बेच के बना, त मैं गलत कर डरेन का दीदी? गरीब हाँ तब का पक्का में मोर रहे अधिकार नहीं है का? जमीन ला बेचेन त बना ले। त वो हर हमेशा वो वायरल करा जाथे कि एकर पक्का मकान बना है, कैसे बनइस वो मकान? त हमन अपन जमीन ला बेच के बनान, बिगाड़ के बना हा। मोर बड़े बड़े लोग लइका हो गए हैं, बर बिहाव ले। 1,20,000 दे के काय पास? कै साल हो गए? घर के जमीन है, मोर पूंजी पाकत, मोर बच्चे मन के जनम है, जाने, मोर घर में कहीं नहीं, कोदो जना करना, कोदो तिली नहीं है, यहाँ हम, जाने कोदो तिली नहीं है। यहाँ कोदो तिली लुआ है। हाँ, पूरा। कोई घलो है। पूरा अभी ना मोर बाबा का नाम है। पूरा मोर बाबा का हाँ, ये भांटा टिकरा रहिस तो मत गहूँ, जब बोवत रहिस मन, कोदो वगैरह। हाँ। अब का करेंगे? बोवत हम घरा घरा बेटी, कहीं भी कुकुर होत लइका मन परवार का सकलाही का। सब सकलाही, सब सकलाही, चिंता मत कर, सब सकलाही दाई। नहीं, नहीं, नहीं। बेटी बेटा। हाँ। है नहीं? जब भी निकलो तभे मया छूटी। होही, होही, सुनही सरकार, सुनही, चिंता मत कर। राम राम हे, जय जोहार हे, दाई मन ला प्रणाम हे, दाई तोला प्रणाम हे, सबो झन ला। ओ दिन हमन आए रहेन आपसे मुलाकात करे बर, याद हे ना? पानी गिरा। है ना, पानी गिर गे रहिस हे, भीग गे रहेन, सबो झन से मुलाकात करिस। हमर पूर्व के जो स्वास्थ्य मंत्री हे, उप मुख्यमंत्री, तहू आ रहिस, महू आ रहेन। तो आप मन के सब बात ला सुने हन और हमन ला बहुत तकलीफ होइस। अभी हमन हा वही विचार करे बर कि अभी विधानसभा हे, तो इहाँ हमन आप मन के बात ला रखबो, वहाँ एक चर्चा करबो कि भाई जैसे टूट गए हे, जैसे दीदी के 25 परिवार हाबे, 25 झन हाबे, एला एक छोटे से रूम दे दिए गए हे। ये बात सामने आए हे। हमर वो दीदी, एक झन दीदी के कहना हे कि 3 एकड़ खेत ला बेच के मैं हा ये घर ला उठात रहेंव, पर घर ला उठात रहेंव करके ओकरो घर टूट गए हे, तो ओकर रहन बसेरा के जगह नहीं है। ये बात सब आत हे, ये बात ला जरूर हमन रखबो सरकार ला, और सरकार ला सुनना पड़ही, है ना? सरकार ला हमन बात ला रखबो। भाई, फरियाद तो कर सकथन, विपक्ष में हन, हमर आवाज ला सुनवाबो, सुनाबो और हमन अपन बात ला आपके रखबो। हमन विधायक मन, कांग्रेस के विधायक मन, सबो झन लिख के दे दे हन। ओमन कहत हे ना कि नकटी गांव ला विधायक के आवास बनाए बर लेवत हन करके बोले हे ना। हाँ। त हमन सब कांग्रेस पार्टी के विधायक मन लिख के दे दे हन कि हमला नकटी गांव में जगह नहीं चाहिए, हमन कोई जगह नहीं लेना आप मन के। आप मन के जगह ल अगर हमन ला दिही भी ना, तो हमन नहीं लेन, हमन ला नहीं चाहिए आपके जगह। हम चाहत हन कि हमर जो गरीब जनता के हे, ओला ओकर जमीन ला दे दिए जाए। और अभी मोला पता चलिस हे दाई के, जो ये दाई हे, एकर पूर्वज पूरे यहीं निकले हे, है ना? सबके ऐसे। अब ये दाई का छूट, है ना? ये भाई बहू बैठे हे, तो ये सियान थोड़े झूठ बोलही भाई, है ना? और मोला एक चीज और पता चले हे कि ये जो जमीन है, वो किसान भाई मन के, जो पुराना किसान है, ओकर जमीन है, है ना? ये शासकीय जमीन नो है। तो ये सब ला देखते हुए हमन आप मन के आवाज ला बुलंद करेंगे, आप मन के आवाज, आप मन ला न्याय मिले, ये प्रयास करेंगे। अभी विधानसभा में हमन बात ला उठाबो। हमला पूरा आशा ही नहीं, विश्वास है, अंग्रेज जैसे मन नहीं बनना चाहिए। एमन अंग्रेज शासन की तरह ही करत है। हमन तो वो जो पिक्चर में देखथन नहीं, पिक्चर में देखथन, वही स्थिति रहिस, वो दिन आ रहिस त ओरिजिनल हम आँख में देखेन। अच्छा, हम तो भूल जबो दीदी, आप मन भी भूल जाहू, थोड़ा दिन होही ना, आप मन भी भूल जाहू। लेकिन जो ये छोटे छोटे बच्चा मन है ना, जो अपन आँख के अंदर, आँख में देखे है अपन माँ बाप ला कलपत हुए, वो अपन घर ला टूटत हुए, वो मन जिंदगी भर नहीं भूले। पार पार के रोए वो लइका मन। बच्चा मन के दर्द, आप मन के आवाज, एला बुलंद करेंगे। हमन विधानसभा में बात उठाबो, हम सब मिल के आप मन ला न्याय दिलाए के प्रयास करबो, हम आश्वासन देत हन। ओ दिन बाबा साहब आ रिस, मैं आ रहे हूँ, तो हमन ला लगिस कि हमन थोड़ा से कुछ अपन तनी ले, ज्यादा तो नहीं, लेकिन थोड़ा बहुत अपन सहयोग राशन दे सकथन, ओला लाहन, ओला आप मन ला भी दे देबो। आप मन बस, आप मन के आशीर्वाद रहे, और हम चाहथन आप मन जिस तरह से आज रोते हुए बैठे हो, अगले बार जब आओ यहाँ मुस्कुराते हुए दिखो, ये सोचा। हमेशा आप मुस्कुराते हुए दिखो। आज मोला पता चलिस यहाँ पे टेंट में ऐसे चिपका दे है, है ना? चिपका दे। अब ये में भी मतलब परेशानी होवत हे, ओती देखे हो तो पूरा बाउंड्री वॉल कर दे हे। मतलब इकर प्लानिंग का है, सीधा तुमन ला बाहर खदेड़ेच के है। ठीक है, खदेड़ी खदेड़ी, आप आराम से रहो, आप मन ला बलपूर्वक उठाही तो आप मन देख लो। लेकिन मैं तो बिल्कुल एकर विरोध करत हूँ कि अगर छैया, बड़े बड़े आवास के बात करथे सरकार ह, 18 लाख आवास के बात करथे, ये उजाड़ के आवास दिही है? तो जे हे ओला तो आवास दे दो, जे हे इंदिरा आवास कैसे टूटी? सबसे बड़े बात है कि इंदिरा आवास के दाई बैठे हे, अउ पीएम आवास के घलोक दीदी भैया मन बैठे हे। यहाँ पे नल जल योजना के टंकी है, यहाँ पे सामुदायिक भवन है, है ना? सामुदायिक भवन तो अवैध कैसे हो गए भाई? रोड बने हे, बिजली खंभा है, तो अवैध है कहाथे, तो काबर दिस? शासन प्रशासन गलत है ना? शौचालय भी है, मोदी जी के शौचालय यहाँ पे है, तो अवैध कैसे होइस? तो ये बात ला समझना है, आप मन ला भी समझना है धैर्यपूर्वक। हाँ, आप मन धैर्य रखो, कभी सुख रथे, कभी दुख रथे। मैं जानता हूँ आप मन के ऊपर बहुत बड़े दुख है, लेकिन वो दिन भी आही कि आप खुशी से मुस्कुराहू, ये मैं आप ला विश्वास दिलाता हूँ। ज्यादा समय नहीं लेते हुए, काबर बारिश भी, आपो मन थोड़ा से अपन सेट हो जाहू। तो ओला देते हुए बस इतना है कि धैर्यपूर्वक आप मन लोग लइका हे, वो बच्ची ल देख के बड़ा तकलीफ लगत हो, दिन रात यहाँ आबे। पढ़ाई बर कैसे करत लइका मन हा? पढ़े बर जात हे? कहाँ भर्ती करे हो? कोई भर्ती वर्ती हो हे? कहाँ करे हो भर्ती? ठीक है, हमन अभी सब बात ल उठाबो, प्रयास करबो कि तुमन जो जमीन में हावो, वो जमीन मिले, थोड़ा मुआवजा मिले कि अपन घर ला उठा लो। ठीक है, धन्यवाद। जय हिंद।